मरबे अजरहा। वो हलाहल जहर ल पियइया हे। दुनिया में जतका बिकार हे, तेला मोला दे देव, अउ मोर कर ले अच्छा चीज ल लेके जाव। ये शिव जी के संदेश हे। लेकिन अच्छा चीज ल शिव कर ले नी लेगत हन, उसने उसने चीज ल जमात हन हम। एकरे सेती तो मरत हे आदमी। उज्जैन जाबे महाकाल में, त उहाँ शराब चढ़त हे। महाकाल शराब काबर चढ़े जात हे? देख महाराज, ये दुनिया ल नाश करत हे। मोरो आदत बिगड़ गे रिहिस, पियत रहेंव, आज ले ते पी ददा, ये छूट जाय मोर से। त उहाँ छोड़े बर थोरे जाथे, उहाँ अउ सीखे बर जाथे अजरहा मन। उहाँ उज्जैन में जाथे, वाह, महाकाल पीथे त हमन प्रसाद नी खाबो, ते मरिच जाबे अजरहा, ओकर प्रसाद अलग प्रसाद। सब देवता के पूजा अलग हे अउ शिव जी के पूजा अलग हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता म भोग लगाबो तेला हमन पा सकथन, लेकिन शिव जी ल भोग लगाबो ना त ओकर बर अलग से भोग लगा, ओकर भोग लगाए वाला ल हमन नी खा सकन। सांप डेड़ू बिछी मिछी वाला हे अउ सांपे चांट दिही त ते सकबे ओला? ओकर ओंठ में नानमुन जहर हे, हलाहल जहर, एक कनी अइसे चांट दिही त अलवा जलवा नी बांचा। बात समझ आत हे ना? तो शिव जी पूजा अउ दूसरा देवता के पूजा म अंतर हे। कभी भी पूजा करो शिव जी के ना, त भोग लगात हो त ओकर भोग ला अलग निकाल, ओकरे च हे वो, ओकर प्राइवेट हे। तोला ओला खाए के अधिकार नहीं, एती हावे अलग, तेला बांट अउ खा। कइसे? अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे हे, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। त गा, हमर कर व्हाट्सएप कर रिहिस ओ। अरे देखो न भैया, तुमन कथा बोलइया यार, ए मन तो इतना दिया बारत हे, मैं पानी कांजी वाला हूँ, मैं पानी चढ़ातेंव दादा, इहाँ दिया बारत हे, इतना दिया बरथे सम्मार के, अउ सम्मार के हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, पेंड्रावन में। त कइसे? शंकर जी के मंदिर में चलो, उहाँ बफर सिस्टम हे कहे। ते दिया बार के लहुटे तो झपटिस गा कुकुर। कम से कम पशु त बहलोक माथा टेकथे। कइसे? अब माता मन उपास हे पशुपतिनाथ के। के सम्मार होगे दीदी? कथे, पांच सम्मार होवइया हे बहिनी। अब पशुपतिनाथ के काबर उपास हो? शंकर जी तो हे का? कइसे? त शंकर जी के उपासन कहिके नी कथिन गा, त पशुपतिनाथ कथे। त पशुपतिनाथ के उपासना का फायदा हे? घर वाला ह पशु असन हे, ते ह सुधर जाय। हे नी, रात दिन पीथे अजरहा ह या, हमर बातेच नी माने बहिनी, त पशु असन हवे नी, ते सुधर जाय कहिके पशुपतिनाथ के पूजा करत हे। पांच सम्मार कथा, तोर जीवन भर हा उपास रबे तभो नी सुधरे, काबर ओ तो आदत बिगड़ गे ओकर। जे समझ गे ते समझ गे, ये जोड़ी जांवर बने हे नहीं, तहू ल भगवान बिरले ल बने जोड़ी जांवर मिले हे गा। कइसे? काकरो घर, हाँ, पति मन बने हे उपास धास वाला, त पत्नी मन खबड़ी हे। अब तुमन ला नी कहांव, हमर गांव मन ला कहत दई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखा। अब ये मन सीट ले हो जात हे, हमरे दहल लहुटत हे दई कही। काकरो घर पति मन बने उपास धास हे नी, त माता मन खबड़ी हे। आज उपास रबो, कथे ते मरत रह, हमन धान पान भरबो, मंडी जाबो ते। कइसे? काकरो घर माता मन बने उपास हे। हाँ, आज करवा चौथ हो, जल्दी आबे कही त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही हो। हव, एक झन करवा चौथ रिहिस कथे गा, नावा नावा उपास रिहिस, नावा नावा, नावा नेवा नी ना रहा, अउ करवा चौथ रहूं कही तहन छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। खुश होगे, नावा नावा बइला के टींगे टींग वाला बात तो हे, अउ का? अउ उही जुन्ना दिन कुकुर नी पूछे ता। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम तोर एके जनम में कीरा परत हे। वो 2 साल 3 साल बने रथे, तहन वो पार शुरू होगे। अउ ते घर वाला के मुंह सुन ले का, वो हमर घर, वो ठीक नहीं यार, गोठ बात ला नहीं जाने कहा। अब ये एती ये कहाथे, अरे बने बने रथो बहिनी, काला खसर्रा गतर के 3 दिन ले नी नहा हे बहिनी, काला बताबे या। अब एती सात जनम के कसम खात हस, अउ 2 साल में ती होगे ओकर। त कइसे बनी? कइसे? नावा नेवा नी रहा, अउ करवा चौथ के उपास रहिस गा, अउ करवा चौथ नावा नेवा नी, त वह स्कूटी दे दिस ओकर घर वाला गिफ्ट में। ये तो वो स्कूटी कथे, खुश होगे, काबर? मोर सेती करवा चौथ रहे तेकरे बर। हाँ, नावा बइला टींगे टींग वाला बात हे नी। खुश होगे, दूसरा साल फेर उपास रहिस। हाँ, ओकर घर वाला कथे, "ए साल बैलेंस बिगड़ गे हे वो, हे नी? अब पर साल स्कूटी देंव तोला, अब दूहूं भाई, लेकिन का मांगबे तेल मांग ले रमे, बैलेंस बनही तहन दे दूहूं," किहिस गा। ओकर घर वाली कथे, "मोला स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गुठा नहीं चाहिए।" कइसे? का कथे ओला? स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गुठा नहीं चाहिए, ना कपड़ा लत्ता नहीं चाहिए, त का दूं वो? पर साल तो स्कूटी दे रहे हो, मैं दूं कहा भाई मांग ना, मोला कहींच मत दे, तोर मोबाइल के पासवर्ड ल बता किहिस। तोर मोबाइल के पासवर्ड ल बता, त पूछत तेकर कारण हे। वो घर वाला अंते तंते दिमाग रहिस होही अजरहा के। तोर मोबाइल के पासवर्ड ला बता किहिस। अब वो फंसे त रहय बिचारा, ले भई ये दे दे, हरे खोल के देखिस, खोल के देखिस ते सबो चरित्र सामने आ गे। हाँ, दुल्ही दुल्हा के तलाक हो गे। कइसे? त पति अउ पत्नी में पर्दा मत राखा। ओकरे बर ते आहे, जीवन ल सौंपे हा, हैं? सब ल छोड़ के वो आहे, सब ल छोड़ के ते ओकर सन विवाह होय हा, अउ जीवन साथी बने हस। कइसे? तब मोबाइल में पासवर्ड रखे से का मतलब हे कथों मैं? तोर पत्नी नी जानत हे, ओकर पासवर्ड ल ते नी जानत हा। कइसे? त अउ कोन जानही कथों? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हा। त पति अउ पत्नी में ये चीज मत राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई पर्दा हो गे त समझ जाओ कि गृहस्थी जीवन बिगड़ गे। हर चीज पर्दाफाश होना चाहिए। तग पर्दा हे पर्दा, पर्दा हे। अड़त हे दादा, त भगवान के सामने में झलोक पर्दा मत हो, न पति के सामने में पर्दा मत हो, तब गृहस्थी जीवन में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से देह तेल पार्वती कहत हे प्रभु, 10 साल बीत गे अउ रावण अभी मांगत हे, जाव कहि देंव, दे देंव, जाबे त जा कहि दे। रावण ल कहे लगे, रे रावण, कथे काय माँ? जा ई दिन के आत ले, हाँ, ई दिन के आत ले सुंदर पुत्री मिलही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बन के हूँ, जा, मोर आशीर्वाद। उसने किहिस त तो रावण खुश हो गे, अला ला ला कहिके रेंगे लग गे गा। पार्वती कथे अई, ये तो जान डारिस दई मोला जनम धरही कहिके। अउ रावण अतका ज्ञानी हे, वो जनम धरही अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही। त कइसे करंव? बेटी अही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके झन जाने किहिस। शिव जी कथे, ओमे कोन से बड़े बात? याददाश्त बोलाय के मंतर पढ़ देथंव किहिस। शिव जी अइसे हाथ ल करिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहे। कइसे? देवता मन से करथे, तिहां ल फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अइसे करथे त देवता मन के नी निकलथे वो। रावण भुला गे, पार्वती जनम लिही कहि। बेटी अही कहि जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे लंकापुरी। मंदोदरी स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। काम हो गे वो? कथे, कइसे नी होही वो? कइसे? बेटी अही ई दिन के आत ले बेटी। मंदोदरी कथे, अउ बेटा आ जाही, कइसे करबे? तोला तलाक दे दूहूं किहिस वो। अब कइसे गोठियाथस, मैं बने कथंव। अरे वरदान मिले हे ते सफल होही का? ए रावण अउ मंदोदरी समय लंका म बितात हे, अउ पार्वती अउ शंकर जी कैलाश में समय बितात।